वहां ले भी गुंजाइश रखिला कि सरकार भैया का इतिहास असली साध का बेटा हूँ, ऊपर चढ़ा के लेता हूँ, ऊपर चढ़ा के लेता हूँ। यहाँ ले गुंजाइश रहल कौनो गवैया और मार्केट में आई गवैया गा देलस कि लहंगा में सैया हेरा गइलो भौजी रे, बाऊ सैया रहे कि बिलुआ। अभी अकेले कथा जैसे पूछा जाए उस सैया रहता तो सारे रहता का है लहंगा में। कौनो और गवैया गौलस कि लहंगा में घुसल बा, आजाम छोड़ा कैंची लेके, हजाम छुड़ा कैंची लेके। अच्छा ओखला वजह ओकर कौन काम रहल हुई, गइलो भी सवार कौन देखे। तमाम गीत मार्केट में आप लोग सुनत बानी, तमाम गवैया गावत हवन, बजवैया बजावत हवन, नचवैया नाचत हवन। एगो जमाना रहल नचवैयन के कमी रहल, देखवैयन के ढेरी रहल। आज की घड़ी नचवैया ढेर हो गइलन, देखवैया कम हो गइलन। कहीं कहीं नाचे वाला इतनी नाचत हुन, हाथ जोड़े के पड़त हो। अब राहे देना तो देखत है कि 2 मिनट और नचले तो मार भइले ह। कलरिया के बहरे करे के पड़त हो। बड़ी जमाना एडवांस हो गए, एडवांस जमाने में लोगन का विचार एडवांस हो गए। ई कोनो सोना अपनी बाबू के समझावत रहल, अपनी बाबू के समझावे समझा के कहे कि ये हमर बाबू तुहार रहन तनी सा खराब हो गइल बा, एमा सुधार कर। उस सोना अपनी बाबू से का कहे मास्टर तनी बजाई के बा। से 200 रुपया दे करके सम्मानित किया गया। भैया के शरण में बोलगी ब्राह्मण, सबके बोलगी ब्राह्मण। मनीष सिंह आर्य महोदय जी के ओर से, भैया के ओर से पावन गुलाब लेकर के सम्मानित
सम्मानित किया गया। हाँ सही हो गया, लगाओ। लड़की कहे का कहे तीसरा पुरस्कार देकर के सम्मानित किया गया। महोदय जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम, सकल पंच के नमस्ते सलाम बा। एक बात और सोना अपने बाबू से कहे, अरे खाई गईला उठ लिया तोरी देला कन बलिया काटी रे बड़ी जारी तू हमर से बोले खगलिया। बा बड़ी दुख बा, समझावत बिया कहत बिया, प्यार करे का बड़ी तरीका हो, आखिरी कौन प्यार हो। एक के दिन में मैं चाहता रहा कि तो हंस न हंस कर दई, सगरी समझा बिगाड़ गली। समझावे कहे का कहे, अरे खाई गईला उठ लिया कोरी बेला कन बलिया काटी लेना बड़ी यारी तू हमर से बोले खगलिया।
सुनावे लो कि प्यार करता हूँ ए हमर सोना ई कौन प्यार हो ना जिए देता रहो ना मरे देता रहो एक बात और लड़की कहे का कहे नहीं छुआ तारा नहीं मुआ तारा अरे नहीं महुआ के रस लेखा चुआ तारा और याद में श्रद्धे बीके सिंह महोदय जी के कार्यक्रम द्वारा बीके सिंह की ओर से 100 रुपया देकर के सम्मानित किया गया। पूजनीय पिताजी के चरणों में कोटि कोटि प्रणाम सबके बोलो की प्रणाम बा। और जेपी साउंड पोखरा के धरती से 51 रुपया देकर के सम्मानित किया गया। पूजनीय भैया के चरणों में बोलो की प्रणाम बा सबके बोलो की प्रणाम बा। काम बढ़िया बा लेकिन जब वोल्टेज नहीं थे मिलल लाइन जब न मिले ना तब बनल मिजाज गड़बड़ा